बबुआ कौन काम बा गाड़ी बस जरावाला के सरकारी क्षति पहुँचावाला के ना। ये बबुआ कौन काम बा ट्रेन आ बस जलावाला के अपन क्षति पहुँचावाला के ना। तो बन के चाहे लरक छक काम करिल जैसे भक छक। तू तो बन के चाहे लरक छक काम करिल जैसे भक छक। बबुआ कौन काम बा शांति में क्रांति लावाला के सरकारी क्षति पहुँचावाला के ना। ये बबुआ कौन काम बारिल बस जरावाला के अपन क्षति पहुँचावाला के ना। देश के सेवा में करेला नाम कर उग्रवादी के काम। देश के सेवा में करेला नाम कर उग्रवादी के काम। ये बबुआ कौन काम बा उथल पुथल मचावाला के सरकारी क्षति पहुँचावाला के ना। ये बबुआ कौन काम बा ट्रेन आ बस जरावाला के सरकारी क्षति पहुँचावाला के ना। विरोध के बाटे तरीकाई गलती पाछे रह जइब हाथ मलत। विरोध के बाटे तरीकाई गलत पाछे रह जइब हाथ मलत। ए मुन कौन काम बा सगरो जुलूस घुमावाला के सरकारी क्षति पहुँचावाला के ना। ए बबुआ कौन काम बा ट्रेन आ बस जलावाला के अपन क्षति पहुँचावाला के ना।